तो आज भिडियो मु आपको पूरा डिटेल्स शेयर करी। आप देखो से वीडियो गोटी गोटी कर लिखाई 10,000 वैकेंट पोस्ट अच्छी टीजीटी आर्ट्स पीसीएम सीविजर पीईटी कौन ये 10,000 वैकेंसी आसो कि 9,515 आसो समस्त एक कथा बारंबार पचार कि कई ठीक कथा कहूना। तो सांग मैंने ये वैकेंसी रिपोर्ट टे देखूँ यहाँ हूँ गवर्नमेंट हाई स्कूल केते वैकेंसी अच्छी ना 5,565 वैकेंसी गवर्नमेंट हाई स्कूल अच्छी। फुली एडेड केते वैकेंसी अच्छी 1652 फुली एडेड वैकेंसी अच्छी और न्यू एडेड 5,538 अच्छी। तो यही टोटाल पोस्ट को मिसेकी पाखापाखि 10,000 उपर कौन अच्छी ना टीचर पोस्ट फांका अच्छी। तो से पिला बारंबार गवर्नमेंट को अपील कर 10,000 पोस्ट आने किंतु सांग रियलिटी से नुहे। रियलिटी हूँ सांग मैंने देखूँ यहाँ हूँ आरएसटी पोस्ट है आपने जानते यहाँ हूँ आरएसटी पोस्ट है आउ जो फुली एडेड जो आसो हूँ एसएसपी टीजीटी पोस्ट है। आउ सांग मैंने ये तीनोटी क्राइटेरिया अलग अलग गवर्नमेंट हाई स्कूल जो क्राइटेरिया फुली एडेड क्राइटेरिया और न्यू एडेड हाई स्कूल क्राइटेरिया ये तीनोटी पूरा भिन्न। मुझे काली गोटे सांग से कथा होती जे भल इनफर्मेशन दिखती से कहते कि ये जो न्यू एडेड आ फुली एडेड एपर्तन सांग मैंने कौन हो न्यू एडेडा कौन होपर्तन सांग मैंने गवर्नमेंट फुली एडेड करना। फुली एडेड को जो परिमाण गवर्नमेंट ग्रहण कर न्यू एडेड को एपर्तन सेमती ग्रहण होना और यही दुईटार पॉलिसी सांग मैंने अलग अलग आसते ये भिडियो मुझे कहीदेवी कहीं पॉलिसी अलग अलग। तो सांग मैंने देखो यहाँ हूँ न्यू एडेड हाई स्कूल है ये कौन क्लारिफाई आसी नो गाइडलाइन हैज येट बीन फॉर्मुलेटेड बाय गवर्नमेंट टू रिक्रुटमेंट ऑफ स्टाफ इन न्यू एडेड हाई स्कूल। तो गवर्नमेंट एपर्तंत न्यू एडेड हाई स्कूल स्टाफ रिक्रुटमेंट करने कौन गाइडलाइन कौन होती गवर्नमेंट पॉलिसी तैयारी करना। और आम जो ऑनलाइन ग्रीवेंस मांगी से ग्रीवेंस कौन आस देखो। तो सांग मैंने देखो जो ऑनलाइन ग्रीवेंस दिया कि फुली एडेड 1652 न्यू एडेड 5,538 और टोटाल वैकेंसी मिसिकी जो पोस्ट आने गवर्नमेंट को अप्रोच कराई गवर्नमेंट तार ऑनलाइन ग्रीवेंस गवर्नमेंट यहाँ कही कि कैन बी कनसीडर ओनली आफ्टर पॉलिसी डिसीजन इज मेड बाय द गवर्नमेंट। तो जेपर्यंत गवर्नमेंट गोटे पॉलिसी क्रिएट करना से पर्यंत आम कहीपर ना कि टोटाल पोस्ट मिसिक आसो कि 9,000 जो 5,500 कहते कि 9,000 कहते ये वैकेंसी आसो एपर्यंत गवर्नमेंट फाइनाल करना। यही जो रिपोर्ट बर्तमान भाइराल होची। तो सांग मैंने ये जो रिपोर्ट भाइराल होची कि एसएसपी टीजीटी जो रिक्रुटमेंट आसो से आर्ट्स 1800 यही सब जो रिक्रुटमेंट ना यहाँ हूँ सांग रियलिटी नुह यहाँ मन रखु यहाँ एक्चुअली रियलिटी नुह यहाँ हूँ राकेश भाई जो गवर्नमेंट को अप्रोच कर पोस्ट आने यहाँ हूँ एक्सपेक्टेड वैकेंसी गवर्नमेंट ये आनीपे किंतु सेमती गवर्नमेंट तरफ कौन गाइडलाइन आसी ना कि ये वैकेंसी आसो जो विभिन्न यूट्यूब चैनल आप शुणुवे कि ये परिमाण वैकेंसी आसो कहते एक्चुअली ये रियलिटी नुह कि गवर्नमेंट ये वैकेंसी आने कारण बर्तमान सुधा गवर्नमेंट कौन पॉलिसी क्रिएट करना है। आम राकेश भाई धन्यवाद देवा और सपोर्ट करवा कारण बहुत पिला ट्राए कर वैकेंसी आने सांग मैंने जदि ये वैकेंसी आसला यह आम भल किंतु जो बारंबार बर्तमान प्रचार चली कि ये वैकेंसी आसला ये वैकेंसी आसला यह संपूर्ण मिथ्या कथा। एपर्यंत ये वैकेंसी आसो कौन गाइडलाइन तैयारी ही ना और आप जो 30 पेज जो पीडीएफ टी हूँ राकेश भाई द्वारा प्रस्तुत गवर्नमेंट को अप्रोच कर गवर्नमेंट सहमति देती आम कहीपर गवर्नमेंट सहमति देती कि हाँ आम वैकेंसी आनिबा किंतु सांग मैंने एपर्यंत कौन गाइडलाइन से प्रस्तुत होना और आपने जानते एलटीआर जॉइनिंग प्रक्रिया सरी ना एलटीआर जॉइनिंग प्रक्रिया केबे सर ना फेब्रुआरी मासरे सर। तो सांग मैंने जेपर्यंत फेब्रुआरी मध्य एलटीआर जॉइनिंग सरी ना गवर्नमेंट एसएसपी टीजी प्रति सेमती किसी एक्टिव होबार आप देखिए पाइबे ना और ये जो प्रक्रिया आम आशा करवा कि यहाँ ठीक हो जाऊ एवं ये जो प्रक्रिया जब ठीक है तो आप बहुत बड़ वैकेंसी देखा पाइबे किंतु एपर्यंत सियोर नुह। सांग मैंने जदि आप मत कहे मुझे सांग सजेसन देवी आप जो फुली एडेड जी वैकेंसी अच्छी आप को मानिकी चलतु कि से वैकेंसी सियोर आसो पाखापाखि जो 1700 के वैकेंसी अच्छी फुली एडेड ये वैकेंसी सांग मैंने सियोर आसो आप प्रिपेयर हूँ कारण सांग मैंने आप या टार्गेट नहीं पढ़े ना जे 5,000 वैकेंसी आसो कि जब वैकेंसी न आसला तो आप मनरे गोटे द्वंद्व सृष्टि हम किंतु सांग मैंने जदि आप 1700 वैकेंसी नहीं आसबे वैकेंसी को टार्गेट कर पढ़े आप पढ़ा भी स्ट्रंग रही से अनुसार निज प्रिपेयर करेंगे जदि सांग मैंने अधिक वैकेंसी आसला यह आप पॉजिटिव रही नेगेटिव रहा यह आप बहुत लाभ हम अदरे क्रैक करने किंतु सांग मैंने जदि न आसला कारण एपर्यंत गवर्नमेंट कहना कि मुझे वैकेंसी आनी तो अधिका वैकेंसी आनी से कौन गाइडलाइन एपर्यंत तैयारी होना है। आउ गोटे कथा सांग मैंने एसएसपी जो न्यू एडेड आप कहना एसएसपी न्यू एडेड यह संपूर्ण अलग सांग मैंने
ଦେଖନ୍ତୁ ଯେତେବେଳେ ଆର୍ଏସ୍ଟି ଆସିଲା କ'ଣ ତା ସହିତ ଏସ୍ଏସ୍ସି ଟିଜିଟି ଆସିଲାନି, କାରଣ ତାର ଗାଇଡ଼ଲାଇନ୍ ୟାର ଗାଇଡ଼ଲାଇନ୍ ମଧ୍ୟ ଅଲଗା। ଏବଂ ଏସ୍ଏସ୍ସି ଟିଜିଟି ଯେଉଁ ଫୁଲି ଏଡେଡ୍, ଏସ୍ଏସ୍ସି ଟିଜିଟି ଯେଉଁ ନ୍ୟୁ ଏଡେଡ୍, ଏହାର ଗାଇଡ଼ଲାଇନ୍ ମଧ୍ୟ ସାଙ୍ଗମାନେ ପୁରା ଅଲଗା। ତାର କିଛି ଏଜୁକେସନ୍ ପଲିସି ଅଛି, ଯେଉଁ ପଲିସିରେ ଜବ୍ ପଲିସି ମଧ୍ୟ ଅଛି। ତ କେବେ ସାଙ୍ଗମାନେ ଏତେ ଭ୍ୟାକେନ୍ସି ଟୋଟାଲ୍ ମିଶିକି ଆସିବ, ସେଇଟା ଆପଣମାନେ ଯେଉଁ ଡାଉଟ୍ରେ ରହୁଛନ୍ତି, ବାରମ୍ବାର ମନରେ ସେଇଟା ଭାବୁଛନ୍ତି ଏବଂ ବହୁତ ଚ୍ୟାନେଲ୍ରେ ମଧ୍ୟ ଯେଉଁ କହୁଛନ୍ତି କି ହଁ ହଁ ଏତେ ଭ୍ୟାକେନ୍ସି ଆସିବ, ସାଙ୍ଗମାନେ ଆପଣ ସେଥିପ୍ରତି ନଜର ନ କରିକି ଆପଣଙ୍କର ଯେତିକି ଏସ୍ଏସ୍ସି ଟିଜିଟିର ଯେଉଁ ଫୁଲି ଏଡେଡ୍ର ଯେତିକି ଭ୍ୟାକେନ୍ସି ଅଛି, 1700 ଭ୍ୟାକେନ୍ସି ଅଛି, ଆପଣ ତା ଉପରେ ଫୋକସ୍ କରନ୍ତୁ ଏବଂ ତାହା ଭିତରୁ ଗୋଟେ ପୋଷ୍ଟ ଆପଣମାନେ ନିଅନ୍ତୁ। କାରଣ ଆପଣ ଏଇ ପୋଷ୍ଟକୁ ଯଦି ଟାର୍ଗେଟ୍ କରି ପଢ଼ିବେ ନା, ଆପଣଙ୍କ ପଢ଼ା ବି ଷ୍ଟ୍ରଙ୍ଗ ରହିବ ଆଉ ଆପଣ ଅଧିକ ପ୍ରିପେୟାର ହୋଇପାରିବେ ଏବଂ ଭ୍ୟାକେନ୍ସି ଅଧିକ ଆସିଲେ ଭଲ କଥା। କିନ୍ତୁ ସାଙ୍ଗମାନେ ଆପଣ ଯେଉଁ ମିସ୍କନସେପ୍ସନ୍ ରହୁଛନ୍ତି, ସେ କନସେପ୍ସନ୍ ଦୂରେଇ ଯାଆନ୍ତୁ। ଏବଂ ହଁ, ଏଇଠି ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କହିବି, ଯଦି ଆପଣମାନେ ଚାହୁଁଛନ୍ତି କି ଅଧିକ ଭ୍ୟାକେନ୍ସି ଆସୁ, ତାହେଲେ ଆପଣମାନଙ୍କୁ ସଜାଗ ହେବାକୁ ପଡ଼ିବ। ଆପଣମାନଙ୍କୁ ସେ ଯେଉଁ ରାକେଶ ଭାଇ ଯେଉଁ କ୍ରାଇଟେରିଆଟା କହୁଛନ୍ତି ଯେ ଏତିକି ଭ୍ୟାକେନ୍ସି ଆସିବ, ଯେଉଁ ଲେଟରଟି ରାକେଶ ଭାଇ ହେଲା, ଏଇ ଯେଉଁ ଲେଟର ସେତେବେଳେ ସକ୍ସେସ୍ ହେବ ଯଦି ଆପଣ ସାଙ୍ଗମାନେ ସମସ୍ତେ ମିଶିବେ ଏବଂ ତାଙ୍କୁ ସପୋର୍ଟ କରିବେ ହେଲା। କାହିଁକିନା ଦେଖନ୍ତୁ, ୟା ପାଇଁ ମଧ୍ୟ ଫାଇନାନ୍ସିଆଲ ସପୋର୍ଟ ହୋଇପାରେ। ଆପଣମାନେ ଜାଣିଛନ୍ତି 16 ତାରିଖରେ କ'ଣ ଅଛି, ହିୟରିଂ ଅଛି। ଯଦି ହିୟରିଂରେ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ରାଜି ହୋଇଗଲା କି ଫୁଲି ଏଡେଡ୍ ନ୍ୟୁ ଏଡେଡ୍ ମିଶାଇକି ବହୁତ ଭ୍ୟାକେନ୍ସି ଆଣିବ, ତାହେଲେ ତ ଭଲ କଥା। କିନ୍ତୁ ସାଙ୍ଗମାନେ ଯଦି ନ ଆସିଲା ହେଲା, ଯଦି ସେଥିରେ ରାଜି ନ ହେଲା, ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଆହୁରି ଘୁଞ୍ଚେଇଲା, ତାହେଲେ ଆପଣମାନେ କ'ଣ କରିବେ? ତ ସେଥିପାଇଁ ମଧ୍ୟ ଆହୁରି ଆପଣଙ୍କୁ ସପୋର୍ଟ କରିବାକୁ ପଡ଼ିବ ହେଲା। ତ ସେଥିପାଇଁ ଆପଣ ନିଜକୁ ପ୍ରିପେୟାର ହୁଅନ୍ତୁ। କିନ୍ତୁ ସାଙ୍ଗମାନେ ମୁଁ ଭିଡ଼ିଓ ମାଧ୍ୟମରେ ଆପଣଙ୍କୁ ସଜେଷ୍ଟ କରିବି, ଆପଣ ଫୁଲି ଏଡେଡ୍ରେ ଯେତିକି ଭ୍ୟାକେନ୍ସି ଅଛି ସେତିକି ଭ୍ୟାକେନ୍ସିକୁ ଟାର୍ଗେଟ୍ କରିକି ପଢ଼ନ୍ତୁ। ଏବଂ କାରଣ ସେଥିପାଇଁ ପଢ଼ିଲେ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଯଦି ଅଧିକ ଆସିବ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଭଲ। କିନ୍ତୁ ଆପଣ ଅଧିକାକୁ ଭଲ ଦେଖିକି ପଢ଼ିଥିବେ କିନ୍ତୁ ପୋଷ୍ଟ ଆସିବନି, କମ୍ ଆସିବ, ତ ସେତେବେଳେ ଆପଣ କହିବେ ନା ପୋଷ୍ଟ କମ୍ ଆସିଲା ଏବଂ ଚାରିଆଡ଼େ ସମସ୍ତେ କହୁଥିଲେ କି ଭ୍ୟାକେନ୍ସି ଆସିବ ହେଲା। ତ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟକୁ ଏଇ ଯେଉଁ ଆପ୍ରୋଚଟି ଦିଆଯାଇଛି, ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ମଧ୍ୟ ଆଉ ଗୋଟେ କଥା, ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ରାଜି ହେଇଛି ହଁ ଆଣିବି, କିନ୍ତୁ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଏତେ ପରିମାଣ ଆଣିବ କାହିଁ ଏଇଟା ସମ୍ଭବ ନୁହେଁ। ତ ଆମେ ଦେଖିବା ଭବିଷ୍ୟତରେ କ'ଣ ହେଉଛି। ତ ମୁଁ ଆଶା କରିବି ଆପଣମାନଙ୍କର ଯେଉଁ ଡାଉଟ୍ ଥିଲା କି ଯେଉଁ କାଲି ପାଖରୁ ଯେଉଁ ବାରମ୍ବାର ପଚାରୁଥିଲେ କି ଆସିବ କି ଆସିବ ନାହିଁ, ତ ଡାଉଟ୍ କ୍ଲିଅର୍ ହୋଇଯାଇଥିବ। ତ ମୋର ଏଇଟା ସଜେସନ୍ ରହିବ ଆପଣମାନଙ୍କୁ ସ୍ପେଶାଲି କି ଯଦି ଆପଣମାନେ ଯଦି କିଛି ଇନଫର୍ମେସନ୍ ଆପଣ ମୋତେ ସେୟାର କରିପାରିବେ। କିନ୍ତୁ ମୋ ପାଖରେ ଯେତିକି ଇନଫର୍ମେସନ୍ ଅଛି, ବର୍ତ୍ତମାନ ଏସ୍ଏସ୍ସି ଟିଜିଟି ଫୁଲି ଏଡେଡ୍ର ଯେଉଁ 1700 ଭ୍ୟାକେନ୍ସି ଅଛି ସେତିକି ଆସିବାର ଅଛି। ଆଉ ଯଦି ସାଙ୍ଗମାନେ ଅଧିକା ଆସିଲା, ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଭଲ, କାରଣ ଆପଣଙ୍କ ପ୍ରିପାରେସନ୍କୁ ଆହୁରି ସେ ମଜବୁତ କରିବ। କିନ୍ତୁ ଯଦି ନ ଆସିଲା ତ ଆପଣ ମନେ ଡାଉଟ୍ ଆସିବ। ସେଥିପାଇଁ ଆପଣ ସେ 1700 ଟାର୍ଗେଟ୍ ନେଇ ପଢ଼ନ୍ତୁ। କାରଣ ଗୋଟେ ପୋଷ୍ଟ ବି ବହୁତ ସାଙ୍ଗମାନେ ମୂଲ୍ୟବାନ, କାରଣ ଆପଣ ଗୋଟେ ପୋଷ୍ଟ ହିଁ ଜବ୍ ଦେବ, ନୁହେଁ କି 2000 ପୋଷ୍ଟ ଆସିଲେ ଜବ୍ ମିଳିବ କି 5000 ପୋଷ୍ଟ ଆସିଲେ ଜବ୍ ମିଳିବ। ତ ଆପଣଙ୍କର ଗୋଟେ ପୋଷ୍ଟ ଦରକାର। ତ ଆପଣମାନେ ଭାବନ୍ତୁ ଗୋଟେ ପୋଷ୍ଟ ଆସିଛି, ମୁଁ ସେ ଗୋଟେ ପୋଷ୍ଟ ନେବାର ଅଛି। ତ ଆପଣ ପଢ଼ା ଯେତେ ଷ୍ଟ୍ରଙ୍ଗ ରହିବ, ଯେତେ ପୋଷ୍ଟ ଆସିଲେ ଆପଣଙ୍କୁ ସୁଯୋଗ ଦେବ। ତ ସାଙ୍ଗମାନେ ରହିଲି, ନେକ୍ସଟ ଭିଡ଼ିଓ ଦେଖାଯିବ। ଯଦି ଆପଣ କିଛି ସଜେସନ୍ ଥିବ ଆପଣଙ୍କୁ ସଜେସନ୍ ଦେଇପାରିବେ। ତ ଏଇଟା ମୋର ଓପିନିଅନ୍ ଥିଲା, ଆପଣମାନେ ଯେଉଁ ବାରମ୍ବାର ପଚାରୁଥିଲେ ସେଥିପାଇଁ ମୁଁ ଏ ଭିଡ଼ିଓଟି କରିଥିଲି। କାରଣ ଆପଣମାନେ ଯେଉଁ ବହୁତ ଦ୍ୱନ୍ଦ୍ୱରେ ଥିଲେ କି କିଏ କହୁଛି 10,000 ଆସିବ, କିଏ 5,000 ଆସିବ, କିଏ କହୁଛି 7,000 ଆସିବ, କିଏ କହୁଛି 2,000 ଆସିବ। ତ ସେଥିପାଇଁ ଏ ଭିଡ଼ିଓଟି ମୁଁ ଆଜି ଆପଣଙ୍କ ପାଇଁ କରିଥିଲି, ଆପଣମାନଙ୍କୁ ଇନଫର୍ମେସନ୍ ଦେବା ପାଇଁ କି ରିଏଲିଟି ହେଉଛି ଏଇଆ କି ବର୍ତ୍ତମାନ ଏସ୍ଏସ୍ସି ଟିଜିଟି ଯେଉଁ ଫୁଲି ଏଡେଡ୍ ଅଛି, ଫୁଲି ଏଡେଡ୍ରେ 1700 ଭ୍ୟାକେନ୍ସି ଆସିବ, ଏଇଟା ସିଓର। କିନ୍ତୁ ବାକି ଯେଉଁ ଭ୍ୟାକେନ୍ସି ଅଛି ଏସ୍ଏସ୍ସି ଯେଉଁ ନ୍ୟୁ ଏଡେଡ୍ରେ ଯେଉଁ ଭ୍ୟାକେନ୍ସି ଆପଣମାନେ କହୁଛନ୍ତି, ସେଇଟା ଆସିବା ସେତେବେଳେ ହେବ ଯେତେବେଳେ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ରାଜି ହେବ, ନୂଆ ପଲିସି ତିଆରି କରିବ। ଆଉ ହଁ, ଆଉ ଗୋଟେ କଥା, ଯଦି ସେଇଟା ଆସିଲା ହୁଏ ଟାଇମ୍ ବି ଅଧିକ ଯାଇପାରେ, ନୁହେଁ ଯେ କିଛି ଦିନ ଭିତରେ ସରିଯିବ। କାରଣ ଫେବୃଆରୀ ମନ୍ଥରେ ଯେପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଏକ୍ଜାମ୍ ପ୍ରୋସେସ୍ ନ ସରିଛି ଏଲ୍ଟିଆର୍ର, ସେପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତାର କିଛି ପ୍ରୋସେସ୍ ଆଗକୁ ଯିବ ନାହିଁ। ତ ସେଥିପାଇଁ ଆପଣମାନେ କୋଅପରେଟିଭ୍ ରହିବା ଦରକାର, ଆପଣଙ୍କ ସପୋର୍ଟ ରହିବା ଦରକାର। ତ ସାଙ୍ଗମାନେ ରହିଲି, ନେକ୍ସଟ ଭିଡ଼ିଓ ଦେଖାଯିବ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।